लगभग अद्धा जेह्ड़ा बकौर दी जेह्ड़ी जमीन ऐ, ओह् रुढ़ी गेदी ऐ और बकौर अद्धा ग्रांऽ गै रुढ़ी गेदा ऐ। कस्बे दी गल्ल करचै तां कल्ल गै तुसें दिक्खेआ होना ऐ कि जित्थै अस बैठे दे आं, इत्थै लक्क-लक्क पानी इत्थै हा। इत्थै कम से कम बी इत्थै 4-4 फुट पानी इत्थै हा, जित्थै अस बैठे दे आं अज्ज। कि जिन्ना पैसा फ्लड कंट्रोल ने इस दरेआ बिच रोढ़ेआ ऐ, क्रेट जां होर दूइयें चीजें लाने पर, कदें इन्ना पैसा इ'यां गै इस दरेआ दे कंढै-कंढै लाई दित्ता गेदा होंदा ते शायद एह् पानी दा जेह्ड़ा बहाव ऐ, एह् जमीन नेईं रोढ़दा। पर ओह् पैसा चन्हाब दरेआ च गै रुढ़ी गेआ। चिनाब का शोर और अखनूर। मेरे साथ इस वक्त सुरेंद्र सागर जी हैं। ये चिनाब का शोर पहले डोडा, भद्रवाह और किश्तवाड़ में जब आप चिनाब के किनारे कहीं बैठते तो आपको सुनने को मिलता था, लेकिन ये शोर वहाँ ख़त्म हो गया है। उसकी वजह ये कि डैम बन गया। बगलियार डैम बनने के बाद ये शोर आपको बहुत कम सुनाई देता है, लेकिन बरसात के मौसम में पानी का लेवल जो है वो ऊपर आ जाता है और चिनाब कुछ इस तरह का दिखने लग जाता है। ये चिनाब का दरिया है, ध्यान से देखिएगा। मेरे साथ सुरेंद्र सागर जी। सुरेंद्र जी। जी। पहले मैं सागर सर ये बताओ कि ये जो चिनाब का पानी है, कहाँ की तरफ जा रहा है? एह् जेह्ड़ा चन्हां दा पानी ऐ, तुस जैसे जानदे गै ओ भाई, किश्तवाड़ कोला पिच्छू दा एह् औंदा, जित्थै इसगी चंद्रभागा दा नांऽ दित्ता गेदा। तुस आपूं डोडा दे रौह्ने आह्ले ओ और इस चन्हाब दे कंढै रौह्ने आह्ले ओ, तुस चंगी चाल्ली जानदे ओ भाई कि'यां उत्थूं प्लेस खंदा एह् जेह्ड़ा चन्हाब ऐ, एह् इत्थै पुजदा ऐ और इत्थूं एह् ख'ल्ल सिद्धे पाकिस्तान च एंटर करदा ऐ। और जिस बेल्लै पाकिस्तान च एंटर करदा ऐ ते उत्थै इक हैड मलाला इक जगह ऐ पाकिस्तान च, जित्थै इक बन्न बनाया गेदा ऐ और उत्थै इक ते एह्दा पानी जेह्ड़ा ऐ ओह् खेतरें दी सिंचाई दा, उत्थूं नैह्रां निकली दी ऐ जेह्ड़ी सिंचाई दे योग बनाया गेदा ऐ। दूआ आखदे न कि उत्थै इक बिजली बी चन्हाब दरेआ बिच्चा उत्थै कड्ढी गेदी ऐ, जेह्ड़ी पाकिस्तान च सप्लाई होंदी ऐ, जंदी। सागर सर, ये भी आपसे जानना चाहूँगा कि अखनूर के लोगों के लिए क्या चिनाब के पानी का स्तर बढ़ना फ़ायदेमंद है या नुकसानदेह है? क्या चिनाब का कोई फ़ायदा अखनूर के लोगों को है? दिक्खेओ, जित्थूं तक्कर अखनूर शैह्रा दी तुस कस्बे दी गल्ल करचै, तां कल्ल गै तुसें दिक्खेआ होना ऐ कि जित्थै अस बैठे दे आं, इत्थै लक्क-लक्क पानी इत्थै हा। इत्थै कम से कम बी इत्थै 4-4 फुट पानी इत्थै हा, जित्थै अस बैठे दे आं अज्ज। तो अखनूर शैह्र गी ते इसदा कोई नुकसान निं होंदा, पर जेह्ड़ा ख'लका लाका एह्दा गेआ ऐ, जि'यां एह्दे कोला अस ख'ल्लें जन्ने आं, देईपोरा औंदा ऐ, जां ओह्दे ख'ल्लें इंद्री, बकौर। बकौर में तुसें गी दस्सां, लगभग अद्धा जेह्ड़ा बकौर दी जेह्ड़ी जमीन ऐ, ओह् रुढ़ी गेदी ऐ और बकौर अद्धा ग्रांऽ गै रुढ़ी गेदा ऐ। बकौरा दे कन्नै गै इक दानपुर ग्रांऽ औंदा ऐ। अद्धी जेह्ड़ी जमीन ऐ दानपुर दतेयाल और इक गरजाल ग्रांऽ हा जेह्ड़ा, ओह् दानपुर दतेयाल दे कन्नै गै, ओह् लगभग तबाह् होई गेदा ऐ। और सैकड़ां कनाल जेह्ड़ी उपजाऊ जमीन जेह्ड़ी ऐ, ओह् चन्हाब दरेआ दा पानी जेह्ड़ा ऐ, ओह् निंगली चुकेआ ऐ, जिसदे कारण जेह्ड़े उत्थूं दे करसान न, जेह्ड़े लोक न, उ'नेंगी बड़ा मता नुकसान एह्दा झल्लना पेआ ऐ। हां, मैह्कमे खड़ेरे गेदे न, फ्लड कंट्रोल जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, ओह् बनाया गेदा ऐ, पर मिम्मी अपनी सम्हाला सिर दिक्खा करना कि जिन्ना पैसा फ्लड कंट्रोल ने इस दरेआ बिच रोढ़ेआ ऐ, क्रेट जां होर दूइयें चीजें लाने पर, कदें इन्ना पैसा इ'यां गै इस दरेआ दे कंढै-कंढै लाई दित्ता गेदा होंदा ते शायद एह् पानी दा जेह्ड़ा बहाव ऐ, एह् जमीन नेईं रोढ़दा, पर ओह् पैसा चन्हाब दरेआ च गै रुढ़ी गेआ। जैसे आपने कहा कि चिनाब दरिया में रुढ़ गया पैसा, ये जिस स्थान पर है, बड़ा ऐतिहासिक स्थान है। बहुत ही। यहाँ महाराजा गुलाब सिंह का राजतिलक हुआ था, महाराजा रणजीत सिंह ने किया था, उस पर बाद में बात करेंगे। जी, जी। लेकिन मैं ये जानना चाहता हूँ कि पर्यटन के लिहाज से अगर देखा जाए, क्या पर्यटन के लिहाज से हम इस चिनाब के पानी का कोई ऐसा इस्तेमाल कर सकते हैं कि जिससे यहाँ पर्यटक उस समय आए जिस समय चिनाब इस तरीके से बहता हुआ आपको नजर आए? दिक्खो, जेह्ड़ा सैलसफा दी जिस बेल्लै अस गल्ल करने आं, तो पानी दियां जेह्ड़ियां खेढां न, जि'यां रियासी च इनिशिएटिव जेह्ड़ा जिला इंतजामिया उ'नें लैता दा ऐ, ते पानी दियां खेढां उत्थै करवाइयां जंदियां न, और होआ बी करा करदियां न। उ'ऐ स्हाब दी इत्थै बी पानी दियां खेढां होई सकदियां न। तुस दिक्खी लैओ, बड़ी अच्छी जगह ऐ, लेकिन अगर कोई इनिशिएटिव इस बक्खी लै, अगर कोई इस बक्खी ध्यान देऐ तां, अदरवाइज नेईं देऐ तां पानी इ'यां गै बगदा रौह्ना ऐ, सदियें थमां बगदा आवा दा ऐ, अग्गें बी इ'यां गै बगदा रौह्ना ऐ। लेकिन एह् ऐ कि संञ घरोंदे गै अगर तुस इस अखनूर दा दक्ख दिक्खो, पुला दे पिच्छें, नमें पुला कोल खड़ोइयै, और तुसें इ'यां लग्गग कि अस जम्मू कश्मीर च निं, कुतै विदेश च टुरी आए दे आं। जिसलै संञ घरोंदे इत्थै बिजली चमकदी ऐ, बल्ब जगदे न, बड़ा मन भाना दक्ख इत्थै होंदा ऐ। हां, इत्थै विकास होआ हा, लेकिन जि'यां में पैह्लें तुसेंगी दस्सेआ ऐ कि 10 साल पैह्लें विकास होआ हा और पिछले 5-7 साल दा विकास जेह्ड़ा इत्थूं दा रुकी गेदा ऐ। गंद दिक्खो तुस इत्थै किन्ना पेदा। पैह्लें इत्थै काफी तदाद च जेह्ड़े पर्यटक हे, ओह् औंदे हे, पर हून पिछले कोई 4-5 सालें दा पर्यटकें दा इत्थै औना घट्ट होई गेआ, की के इत्थै विकास गतिविधियां लगभग ठप्प होई चुकी दियां न। अगर इस बक्खी ध्यान दित्ता जा, साफ सफाई दी व्यवस्था कीती जा, की के एह् जेह्ड़े चीजां तुस दिक्खा करदे ओ इत्थै बनी दियां न, एह् पैह्लें दियां बनी दियां न। हून कोई नमीं जेह्ड़ी कोई डवैलपमैंट ऐ, एह् इत्थै नेईं लब्भा करदी ऐ। अगर इत्थै डवैलपमैंट आह्ली बक्खी ध्यान दित्ता जा, इत्थै बड़ियां गै इतिहासिक चीजां न। जित्थै अस बैठे दे आं, एह् जियो पोता घाट ऐ। इत्थै गै पंजाब दे महाराजा रणजीत सिंह होरें जम्मू कश्मीर दे बानी महाराजा गुलाब सिंह हुंदा राज तिलक इत्थें गै कीता हा। और दिक्खो किन्नी चबाता आह्ली गल्ल ऐ, जम्मू कश्मीर दी बुनियाद रक्खने आह्ले महाराजा दा इत्थै राज तिलक होआ, लेकिन अखनूर गी कोई निं जानदा। तुसें कदें हिंदुस्तान दी कुसै इतिहास च पढ़ेआ भाई अखनूर च महाराजा गुलाब? कुसै बरके च होना कुतै, लेकिन इम्पोर्टेंस मिलना चाहिए था, वो नहीं मिला। बिल्कुल नहीं, दुख की बात ये। बिल्कुल। तो हम इस समय अखनूर में हैं। मकसद ये था कि चिनाब के किनारे बैठकर आप तक चिनाब का ये शोर पहुंचाया जाए और आपको ये बताया जाए कि अखनूर जम्मू संभाग का एक ऐतिहासिक शहर है और हम जहां बैठे हुए हैं, जम्मू कश्मीर के इतिहास की शुरुआत यूं कहिए इसी घाट से हुई थी।